जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। तो अभी 7:30 हो गए, रख ना ऊपर ही में रख, है ना, 7:30 हो गए और इती बर राशन सब बना के तो हमन ह बैठ गए हन जमाबो कहिके। अब आरो तू भी जमाएगा क्या? अरे। ए तो बजा, बजा। ओती चावल ला रख दी साइड में, काहे कि अभी ओकर जरूरत नहीं है। तो एती बर मैं बिल रख लिए हूँ, निकाल निकाल के मिलाहूँ, है ना, ओकर बाद फिर रखूँ। मम, मम। ऐ, जाओ बोलो। जाओ। सॉरी बोल दे तो बेटा। कान पकड़ के सॉरी बोल जल्दी। ये गिर पे मत दादा। तो चलो, सामान निकाल लेते हैं, सब सामान ला, ओकर बाद फिर आप मन से मिलता हूँ। क्या बोल रहा है? पापा कहाँ है? पापा कहाँ है? हैं? अरे, बजगरी बाजा बजात रहे दिन में। तो संगवारी हो, हमन आगे सब राशन पानी सामान ल जमा के धरे सभी। और परी लेके आए ती बर होरा सुक्खा वाले, ओइला हमन ह चाबत हन दुनों दुनों, है ना रे? अउ एहू मांगत हे, "ना, ना, ना।" तो मामा ती बैठे, शादी में जाए बर रेडी होके बैठे। तेरे डैड कहाँ जा रहे हैं? रेडी। रेडी। शादी में जा रहे डैड, उसको छोड़ना मत। छोड़ना मत डैड को। आ, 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 आ। तू भी जूता पहन ले, जूता सैंडल पहन ले। तो चलो फिर बाद में मिलते हैं संगवारी हो। तो संगवारी हो, अभी शाम के 5 बज गए हवय, लेकिन धूप ला देख के तो नहीं लगत हे 5 बज गए करके, बहुत ज़्यादा धूप हवय, है ना, और गर्मी भी बहुत हवय। और मैं एती बर साफ करत रहे हूँ गोभी, और मोर मुँह काला भी देखो कैसे दिखत, पूरा मंगइया मन कस दिखत, दाना हो गए हवय, है ना। और ओती छोटा अपन डाइट करे हवय, एकदम सुस्त हो गए हवय, ओला ना उल्टी भी होथे, लेटरिन भी होथे हवय, और कुछ खात भी नहीं हवय, कुछ नहीं खात हवय ना, तेकर कारण एकदम सुस्त पड़े हवय। अभी ओला डॉक्टर के पास ले जाही ओकर डाइट ह। और बहुत सर्दी सर्दी लगत हे, लेकिन मैं दवाई नहीं खात हूँ, फ्रिज के पानी पियत जात हूँ। तो चलो फिर जान, कपड़ा उपड़ा पहनना, 5 तो बजे। वो रही मोर कन, वो रही मोर कन। पर ये इसको अंदर रख दे बेटा, शाम को ला बनाबो 6 बजे कस। चलो संगवारी, नहीं तो आलू लेके आ रहे, काट पीट के रखूँ। परी, वही में आलू डाल के ला, आलू और प्याज काट के रख देता। 5 तो बज गए, जल्दी से बना के रख दे। ऐसे भी गर्मी के दिन में ना ठंडा ठंडा खाए के मन करथे, गरम गरम खाए के मन नहीं करे। तो कई झन के आदत रहिथे गरम गरम खाए के, बनथे त का। ए मेकरो, कपड़ा मन ला काबर निकालत हस? तो तोर मम्मी निकाल के लेगी ना। सुकोइस कै बजे आके? तो चलो संगवारी हो, बाद में मिलता हूँ आप मन से। हाँ, कामा बैठे मेकरी? ऐसे देखा, मोर डर आगू कर। ओला घुमा। हाँ। अरे मेकरी छिका गे। मजा आथे। और मैं ती गोभी का आलू काट डाले, टमाटर मंगाए हे ते प्याज छील के लात परी। सब्जी चढ़ाऊँ सोचत हूँ, बना के रख देथों सब्जी, फिर बाद में ना भात ला बनाबो संगवारी हो। देखो तो धूप ला, ये सब मेकरी मन के कपड़ा सुखात हे तेन ह। हमन ला हेर डरिन, घर सुखात हे, घर बनत हे ना, तई मेर सुखोथे अभी। तो संगवारी हो, एती बर मैं सब्जी चढ़ा दी हूँ, गोभी आलू। और छोटा बर एती दरिया बनाए, तेन बचे हे, नहीं खाइसे, 2 चम्मच खा रही हूँ, नहीं खाइसे। तो टमाटर काट ली हूँ, सुबह के भात बच गए हे और थोड़ा सा सब्जी है। जाओ आरा, जाओ, खेला था थोड़ा सा। गब्बू कहाँ है बेटा? गब्बू। संगवारी हो, अभी ना 8:50 हो गए हे और मैं एती बर बनात हूँ अंडा की भुंजिया, है ना? खाबे अंडा की भुंजिया? खाथस? तो तुम्हार मामा कर अंडा मंगवाए हे और खाए के मन करिस रे आज अंडा। ओहू डहर गे रहे ना, तो एग रोल ले दे कहत रहे, तो नहीं लिस तोर मामा ह। चिल्ला दिस, गर्मी मत खा कहि दिस, है ना? तो मैं सोचे घरे में मंगवा लेथों अंडा और भुंजिया बनाहूँ। सब्जी मोला उतना पसंद नहीं, चीला भुंजिया या फिर ना मैं हा उबाल के, मतलब फोड़ के ओला पनीर जैसे उबाल के ना फिर वैसे वाले खा लेथों, और लेकिन सब्जी वाले ना मोला अच्छा नहीं लगे। तो चलो फिर, बाबू कहाँ है? वो दे हवे। छोटा। हाँ, पी ले। तो ओती बर प्याज मिर्ची काट लिए हँव मैं। अब बनाहूँ, कढ़ैया चढ़ा दिए हँव। चलो फिर बना लेथँव, ओकर बाद फिर मिलहूँ संगवारी हो आप मन से। संगवारी हो, अभी हम खाना पीना खा के निकले हन बाहर। और ये देखो तो गैया मन ला, ये देखो डहर हे गैया मन हा, ओहू डहर हे गैया मन हा, पूरा गैया ही गैया हे एमे। तो सब के सब हमन अभी खाना खा के निकले हन, तुँहर मामा नहीं आए हे अभी वहाँ। क्या सब्जी खाई है? अंडा। अब अभी आलू। सही में? झूठ तो नहीं बोल रही ना? नहीं। चलो फिर बाद में मिलबो संगवारी हो आप मन से। एती वाली मन गैया भगाए जाथे। वो छोटे छोटे गैया मोला देखत बहुत खुश से आ रहा हूँ। पूरा गैया मन एही मेर आके झूमही, त फिर गोबर करही त सब गोबर ल लेग जथे, नहीं बचे एको ठन। और ये बैठे वाले हमन ह ले आए हन दे। बेंच। बेंच जो भी हो। जो भी हो, तो ले आए हन बैठे बर, मंगवाए हन, बाद में अपन लेग जाही। तो संगवारी हो, अभी हमन आए हन बाड़ी म भाजी टोरे बर, अउ एती टोरे घोलो भाजी एतका कन तोड़ लियेन। अब जात हन, मेला बनाबो फिर, है ना रे? आंचल आया है इधर पानी भरने के लिए हमारे घर, देख सकते हैं गाइस। चूर के कनिक होही हम। तो चलो फिर अब बाद में मिलता हूँ आप मन से। तो मामा की फरमाइश पूरा कर दो। क्या खाओगे आप? क्या खाओगे? कैसे पकाते हैं? रेसिपी बता दो ना। पापा, पापा, भाजी तोड़े हैं पापा, बोल दो। एबली। बता ना रेसिपी। रेसिपी नहीं। लड़की उनके दरमियान पहुंचती है, वो इसके मोबाइल देखा था। जा। चुन्नी, चुन्नी। रवि बोल दो तो, रवि। रवि बोल ना। पापा। रवि। नहीं बोलेगा। गोलू बोल दे, गोलू। नानू बोल, नानू।